भाई लोग बहुत जल्द पावर स्टार पवन सिंह के एगो गाना आ रहल बाटे। गाना के तो नाम हमरो पता नहीं है, काहे कि प्रियांशु सिंह एगो फोटो शेयर कइले बान पवन सिंह के साथ में और उजवा लिखले बान कि बहुत जल्द आप लोग के बीच में पवन सिंह मतलब गाना आवा बाटे। तो भाई लोग से बतला दी के इंतजार करता पवन सिंह के गाना सुने खातिर और बतला वालो यार कमेंट करके। और भाई लोग से बतला दी पवन सिंह के तो हवा गाना सुनवाई हो बोलो हथियार जो उनके अभी भी ट्रेंडिंग में ट्रेंड करता 3 से 4 नंबर पर भी हो कि जाके चेक कर लिया लो। हम तो देखनी तो 3 नंबर पर अभी 4 नंबर पर चाहे 3 नंबर पे होगी। और भाई लोग से बतला दी वो बहुत ही मस्त गाना बाटे जो हथियार गाना बाटे ऊपर बहुत ज्यादा रील बनता। अगर तू लोग नहीं बनैले तो एक बार जाके जरूर रील बनावा लो, काहे कि गानवा जौन बनू का ही बतलाई तारा लोग इनके मतलब पवन सिंह के हमारा लगता है सबसे ज्यादा रंगदारी गाना उहे बाजी और अब के लगन में तो बजबे करी। और भाई तारा लोग इनके बतला दी पवन सिंह के एगो और ओकरा बाद में रंगदारी गाना आयल बाटे जो अपना गाना के नाम बा नथिया पर 9 गो। भाई लोग जाके अगर गाना नहीं खलो सुन लो तो वो गाना सुन लो, उषा फिल्म के यूट्यूब चैनल पर चढ़ावल गल बाटे। और भाई लोग देख लो ए पर वीडियो हमार इतना दिन से ना आ पाओ तो रख काहे कि कुछ प्रॉब्लम रख यही से पर वीडियो ना होता रखे। और अब वीडियो कंटिन्यू आई और ये चैनल के अभी तक सब्सक्राइब नहीं खलो तो सब्सक्राइब कर लो यार। 1 लाख के करीब बनी यार, कितना दिन से कहा तनी लेकिन तू सब्सक्राइब नहीं करो करा यार। 1 लाख करा दो कि यार हमरो कम से कम सपनावा जौन बाटे 1 लाख के कि देख ली कि 1 लाख पैसा लौकेला। एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का से, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।